है ना? हिंदू के ढोंग करथन। अरे हिंदू कोन हरे? हिंदू वो हरे जेकर घर में बूढ़े माता पिता के सेवा होथे। हिंदू वो हरे जेकर घर में गौ माता के सेवा होथे। हिंदू वो हरे जेकर घर में ये काव्य के, ये मानस ग्रंथ के पाठन पठन अउ पूजन होथे। हिंदू वो हरे जे भूखा ला पानी, है ना, भूखा ला भोजन अउ प्यासा ला पानी पिलाथे। मैं आप तुमन ला पूछत हूँ भाई, आज गाय ला घर ले बाहिर निकाल दे गे, हर रोड में बइठे रहिथे बिचारी ह, हैं? अरे, जे गौ माता के सेवा करे बर भगवान कृष्ण अवतार में आके अपन किशोर अवस्था ला पूरा गौ के सेवा में लगा हे भाई हो। अब हमन कथन, हैं? हमन कथन कि गाय के गोबर बदबू करथे, हाँ? ओकर पेशाब से बदबू आथे, ओकर सेती गाय के सेवा नहीं करे। अब बड़ा ढोंग मारथन हमन, भक्ति करथन हमन, उपास रहथन, हाँ? कब तक के रहे हो? अरे सिद्ध करथे वैज्ञानिक मन, गौ माता के मूत्र में वो गुण हे, है ना, कि कई ठन क्षय रोग में, कई ठन तन रोग में, कई ठन कुष्ठ रोग में काम आथे, अउ गंगा जल से भी पवित्र माने गे हे ओकर मूत्र ला। ते ओला छुए ले तोला घृण आथे। जेकर गोबर, पहली पूजा गोबर गणेश बना के घर में करथन दाई हो, हाँ, ओला छुए ले तोला घृण आथे। अउ ढोंग करथन। एक नजर देख गौ माता के तपस्या, एक नजर देख ओकर परोपकार, एक नजर देख ओकर जगह कहाँ पे हे। गौ माता का नहीं दे रही, का नहीं दे। एक नजर उठा के देखन, गौ माता का देथे। जब माँ बनथे गौ माता ना, तो अपन बेटा के आधा भोजन ल देथे। बेटा, कहूँ मोर बेटा से, जा, आधा दूध ल लेके जा, पेउस बना के खा लेबे, तोर बर चाय बना के पी लेबे, तोर बर मेवा मिष्ठान खीर के भोजन बना लेबे। देथे ना? आ हमन बदला में का देथन भाई? हमन बदला में का देथन? जूठा काठा धोवन पसिया ल देथन, सूखा रूखा पैरा ल देथन। अउ जब ओकर बेटा कमाए के लग होथे ना, छाती ठोंक के कथे, "बेटा, ते छत्तीसगढ़ के किसान अस रे, किसानी करथस बेटा, नांगर जोतथस, अरे मोर बेटा कमाए के लग हो गए, ले गेला भर्री में जोत, चार कोर्रा लगा, अब तो तोला सिखा, यहू कमाए के लग हो गए।" अपन बेटा ल दे देथे। हाँ, अउ का देथे? जियत जियत बहुत अकन चीज ल देथे दाई। मरे के बाद में कथे, "बेटा, तोर दुख ल मैं नहीं दे सकंव रे।" काबर? ते मजदूर अस, भोमरा में जाके काम करथस, तपते धूप में जाके काम करथस, कांटा खूंटी में जाके काम करथस, पथरा में जाके काम करथस, ए मोर खल्ली ला ले जा बेटा, तोर बर चप्पल बना लेबे, तोर बर चप्पल बना लेबे, तोर बर चप्पल बना लेबे। आज ओकर चमड़ा ला चप्पल बना के पहिरथन दाई। एक झन बरदिहा ढोलक बजाय, ढोलक रोज के जाय बरदी चरात चरात ढोलक बजाय जाय। रोज के एक ठवा बछिया हा आके ओकर बइठे अउ ध्यान से सुने। एक दिन पूछिस, "ए बछिया, रोज के आके बइठस, मोर सुर, मोर ताल बढ़िया हे का? मोर संगीत बढ़िया लागथे का?" ओ बछिया किहिस, "का ल बताहूं बरदिहा भइया, ये सुर ल मैं नहीं जानों, ये ताल ल नहीं जानों, पर इतना जरूर जानथों, तोर ढोलक में लगे हे ना, वो चमड़ा मोर माँ के, वो मोर माँ के, ओकर पेट में मैं आथों।" एक जानवर हमला सिखा देथे दाई, इंसानियत का होथे। अउ हम जीते जी इंसान होके नहीं जानन। हाँ, इतना अपन आप के आपा खो बैठे हन, अपन धर्म ल खो बैठे हन। वाकई में आज हमर देश में कम से कम 10% है ना, तो गौ माता में एक जाके झपा के मरत हे आदमी ह। रोड में रात बिकाल के करिया गाय बैठे हे दाई हो, है ना। अब हमन ला इहाँ जाना हे, कहाँ बागबाहरा कार्यक्रम दे के जात हन दाई, बीच रास्ता में कोन कोन गांव पड़थे? तोर भीमकोट पड़ही, तोर बागबाहरा पड़ही, कम से कम नहीं तो बागबाहरा में तो पांच जगह गाड़ी नहीं नहाके। इतना भीड़ में गौ माता कहाँ जाही बिचारी ह? घर में के कोठा के दरवाजा बंद कर देथन, जब लहुटत हे, है ना, ओला एक मुठा पैरा नहीं दे सकत हन, एक बोझा कांदी नहीं दे सकत हन। आज घर ला छोड़ के निकल के बैठे हे अउ श्राप देथे, उही में जाके मोर नौजवान भाई मन जाके झपत हे, है ना, नशा के नाम होथे, पर ये गौ माता के श्राप हे दाई हो। हमन आरती करथन ना, आरती करथन त कथन, गौ माता की जय, गौ सेवा होनी चाहिए, गौ सेवा हम करेंगे, हम करेंगे क्या खाक करेंगे। हाँ? गौ माता घर ले बेघर नहीं होय दाई, हमन घर ले बेघर हो जात हन। नहीं तो देखो, कोई ऐसे बहू बेटा होही जो जीवन भर पानी देत होही अपन दाई अउ बाप ला। जैसे गौ माता घर ले निकालथे ना, है ना, वैसे हर बूढ़ा माता पिता निकाले जात हे। ये ज्यादा दिन नहीं है, अउ हमर घर के बहिर में भीख मांगत फिरबो। अभी भी वक्त है। मैं तो विनय करता हूँ ये मंच के माध्यम से, है ना, जे गौ माता के सेवा करे बर राम ला जन्म लेना पड़िस, जे गौ माता के सेवा करे बर कृष्ण जैसे, कृष्ण बर राम ला जन्म लेना पड़िस, तो हम कोन खेत के ढेला नहीं हो। आज बहुत बड़ कृपा है भगवान राम के, भगवान कृष्ण के, है ना, कि हमर छत्तीसगढ़ शासन वो गोबर ला घलोक 4 रुपया किलो में लेथे तेहा। का के नाम से? कम से कम यही बहाना में गौ के सेवा होय। अभी 4 रुपया लीटर में ओकर मूत्र ले भी खरीदत हे। काय के नाम से? यही बहाना में कम से कम कुछ पुण्य हो जाए। इतना पुण्यात्मा धरती में हमन निवासरत हन, जिन कण कण में भगवान राम के छाप हे, कण कण में भगवान कृष्ण के छाप हे बने। फिर भी अपन आप ला नहीं पहचानत हन। आवव, एक प्यारा सा भजन करथन, ओकर बाद चर्चा करबो। प्रेम से बोले राजा रामचंद्र की जय हो।